नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स, आइसिके प्री स्कुल, चाकुपाट, यल। नेपाल मण्डल समाचारय् लसकुस दु, जि हसना लवजु। दकले न्हापां थौंया मू मू समाचार। मदुम्ह कांग्रेस सभापति नापं पुलांम्ह प्रधानमन्त्री कोइरालायात दशरथ रंगशालाय् अन्तिम श्रद्धाञ्जली। शवयात्रा यानाः पशुपति आर्यघाटय् यंकल। पुलांम्ह प्रधानमन्त्री कोइराला मदयाः एसियाया राजनीतिक विकासय् हे लिच्वःलाइगु भारतीय नेताया धापू। राजकीय सम्मानसहित हिन्दू परम्परा कथं मदुम्ह कांग्रेस सभापति कोइरालाया पशुपति अन्त्येष्टि जुल। नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया निक्वःगु तःमुँज्याया निंतिं किपुली संयोजन पुचः निस्वन। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. आपुअंक समाचार। मदुम्ह कांग्रेस सभापति नाप पुलांम्ह प्रधानमन्त्री सुशील कोइरालाया सीम्हयात अन्तिम श्रद्धाञ्जलिया निंतिं बुधबाः दशरथ रंगशालाय् तःगु दु। कोइरालायात श्रद्धाञ्जलि बीगु निंतिं दशरथ रंगशालाय् थीथी व्यक्तित्वपिं उपस्थित जुयादीगु खः। मदुम्ह नेपाली कांग्रेसया सभापति नाप पुलांम्ह प्रधानमन्त्री कोइरालाया सीम्हय् भुटानया गृह नाप संस्कृति मन्त्री दावा ग्याल्सेनं श्रद्धाञ्जलि प्वंकादीगु दु। मदुम्ह कोइरालाया अन्त्येष्टि ब्वति कायेत नेपाः वयादीम्ह भुटानी गृहमन्त्री ग्याल्से बुधबाः न्हिनय् दशरथ रंगशाला वनाः मदुम्ह कोइरालाया सीम्हय् श्रद्धाञ्जलि प्वंकादीगु खः। कोइराला मदुगु खबर ध्यनेवं ग्याल्से मंगलबाः बहनी हे नेपाः वयादीगु खः। थ्व हे दथुइ भुटानया प्रधानमन्त्री छिरिङ तोप्गें पुलांम्ह प्रधानमन्त्री कोइरालाया मदुगु शोकप्रति सन्देश छ्वयाः बिचाः हाय्कादीगु खः। कांग्रेस विदेश विभाग प्रमुख सुजाता कोइरालापाखें प्रधानमन्त्री तोप्गें छ्वयाहःगु सन्देशय् नेपाली कांग्रेस व नेपाली जनताया निंतिं दुःखद खबर जूगु धासें विपदया इलय् धैर्य धारण यायेत इनाप यानातःगु दु धकाः धयादीगु खः। पुलांम्ह प्रधानमन्त्री सुशील कोइराला मदुगुलिं समग्र एसियाया राजनीतिक विकासय् लिच्वः लाकी धकाः भारतीय प्रधानमन्त्रीया पुलांम्ह राजनीतिक सल्लाहकार डाक्टर एचएन शर्मां धयादीगु दु। रंगशालाय् तयातःगु मदुम्ह कोइरालाया सीम्हय् श्रद्धाञ्जलि बीधुंकाः सञ्चारकर्मीपिं नाप खँ ल्हानादिसें वय्कलं कोइरालाया निष्ठाया राजनीति अनुभव समग्र एसियायात हे माःगु खँ तयादिल। सुशील जी हमेशा ऑर्गेनाइजेशन के आदमी थे, कभी किसी पद पर वो जाने की इच्छा नहीं कर रहे थे। जब वो बीपी के समय भी हमने ये बात उनसे कही थी, लेकिन वो जाने की इच्छा नहीं कर रहे थे और आज वो हमारे बीच में नहीं हैं, जिसका कि हिंदुस्तान और नेपाल दोनों के लिए ये बहुत बड़ी क्षति है। अथे भारतीय समाजवादी पार्टीया नेता डीवी त्रिपाठी नेपाल भारत स्वापूयात बल्लाकेत कोइराला परिवारं सक्रिय भूमिका निर्वाह याःगु खँ तयादिल। वय्कलं नेपाली संविधान निर्माणय् कोइरालां अभिभावक कथं नेतृत्व कयाः याःगु योगदानया भारतीय सरकार नाप जनतां न्ह्याबलें लुमंकी धयाः धयादिल। सुशील जी से व्यक्तिगत रूप से 20 वर्षों से ज़्यादा से जुड़ा था। सुशील जी के निधन से हम लोग बहुत ही दुखी हैं, इसलिए विशेष श्रद्धांजलि के लिए हम लोग वहाँ से आए, भारत से। दशरथ रंगशालाय् पुलांम्ह प्रधानमन्त्री सुशील कोइरालायात अन्तिम श्रद्धाञ्जलि बीगु ज्याझ्वः क्वचाये धुंकाः सीम्हयात शवयात्रा याना यंकूगु खः। दशरथ रंगशालानिसें थीथी थाय् जुयाः पशुपतिया आर्यघाटय् यंकूगु खः। शवयात्राय् द्वलंद्वःम्ह कांग्रेसया कार्यकर्तातनिसें नेतात व सर्वसाधारण मनूत सहभागी जूगु खः। राजकीय सम्मान यानाः अथे सिथं यंकेगु ज्या याःगु खः। सिथं यंकाः अन्त्येष्टि याःगु खःसा आर्यघाटय् तकं द्वलंद्वःम्ह मनूतय्गु सहभागिता जुया दुगु खः। पशुपतिया आर्यघाटय् थीथी व्यक्तित्वपिं नं श्रद्धाञ्जलि प्वंकेत थ्यनादीगु खः। नेपाल मण्डल समाचारय् आः दिपा, दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। राजकीय सम्मानसहित हिन्दू परम्परा कथं मदुम्ह कांग्रेस सभापति कोइरालाया पशुपति अन्त्येष्टि जुल। नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया निक्वःगु तःमुँज्याया निंतिं किपुली संयोजन पुचः नीस्वन। डाक्टरं लंके मफुगु ल्वय् लनी, वासलं मथ्यूगु ल्वय् लनी, अथे अस्पतालं मलंपिं बिरामीतय्त लंके फइ। व हे वासः खः प्राकृतिक उपचार। प्राकृतिक उपचार गुकी न्ह्याथेन्याःगु ल्वय् नं लनी धकाः प्रमाणित जूगु दु। आवासीय प्राकृतिक उपचारया निंतिं वैदिक आरोग्य आश्रम, गोदावरी तौंखेल, पुरानो मनोक्रान्ति म्याट्रिक्स। फोन 9851135316, 6227008। आः ल्यं दनिगु पूवंक समाचार। मंगलबार मदुम्ह कांग्रेस सभापति नापं पुलांम्ह प्रधानमन्त्री सुशील कोइरालाया राजकीय सम्मानसहित पशुपतिया आर्यघाटय् अन्त्येष्टि जूगु दु। कोइरालाया दशरथ रंगशाला थासं शव यात्रा यासें त्रिपुरेश्वर, थापाथली, माइतीघर मण्डला, पुतली सडक, कमलपोखरी, रातोपुल जुयाः पशुपति थ्यंकूगु खः। कोइरालाया सीम्ह बुधबाः अन्तिम श्रद्धाञ्जलिया निंतिं रंगशालाय् तःगु खः। बुधबाः नं रंगशालाय् कोइरालाया श्रद्धाञ्जलि बीत थीथी व्यक्तित्वपिं उपस्थित जुयादीगु खः। पशुपतिं नं द्वलंद्वःम्ह ल्याखय् शुभचिन्तकपिनिगु भीड हे लगे जूगु खः। भुटानया गृहमन्त्री तकं पशुपति थ्यनादीगु खः। मदुम्ह कांग्रेस सभापति कोइरालाया काय्‌चापिं निम्ह अतुल कोइराला व सदांशु कोइरालां वय्‌कःया सीम्हय् मि तयादीगु खः। मदुम्ह कोइरालाया सम्मानय् नेपाली सेनाया छगू टुकडीं राष्ट्रिय धुनसहित अन्तिम सलामी देछाःगु खः। कोइरालायात अन्तिम श्रद्धाञ्जलि बीत प्रधानमन्त्री केपी ओली, सभामुख ओमसरी घर्ती मगर, एकीकृत माओवादीया अध्यक्ष पुष्पकमल दाहाल लगायतपिं आर्यघाट थ्यनादीगु खः। थ्वया न्ह्यः दशरथ रंगशाला थासं विशेष कथं सज्जे यानातःगु ट्रकय् तयाः कोइरालाया सीम्हयात पशुपतिया आर्यघाटय् तक यंकूगु खः। शवयात्राय् पार्टीया नेता, कार्यकर्ता, सुरक्षा नेपाली सेना, नेपाल प्रहरी, सशस्त्र प्रहरी, पार्टीया शुभेच्छक नापं सर्वसाधारणपिनिगु उपस्थिति दुगु खः। यात्राया झ्वलय् चोक चोकय् हे सर्वसाधारणपिन्सं कोइरालाया सीम्हय् स्वां देछाःगु खः। नेवाः पत्रकारतय्‌गु मंकाःगु संगठन नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया निक्वःगु तःमुँज्या तःजिक क्वचाय्‌केगु निंतिं किपुली नेवाः पत्रकारतय्‌गु तःजिगु मुँज्या यानाः उकिया निंतिं 19म्हय्‌सिया संयोजन पुचः तकं नीस्वंगु दु। किपुली वइगु वैशाख 11 गते लोकतन्त्र दिवस खुन्हु नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया निक्वःगु तःमुँज्या याइगु जुयाः मंगलबार किपूया पत्रकारतय्‌गु छगू मुँज्या च्वनाः किपू पत्रकार समन्वय पुचः नीस्वंगु दु। नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया नायः श्रीकृष्ण महर्जनया सभापतित्वय् जूगु मुँज्यां उगु पुचःया कजि नजरराम महर्जन, देवराज महर्जन व ज्ञानकुमार महर्जन च्वनादीगु दु। उगु मुँज्याय् नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया नायः श्रीकृष्ण महर्जनं नेवाः पत्रकारत राष्ट्रिय दबू गठन यायेमाःगु आवश्यकता, नेवाः पत्रकारतय्‌गु अवस्था, नेवाः पत्रकारतय्‌गु संगठनया खँ न्ह्यथंसें नेवाः पत्रकारतय्गु पहुँच, अधिकार व मंकाः कथं समस्यायात सामना यायेत हे संगठित रूपं न्ह्याः वनेमाःगु खँ कनादीगु खः। मुँज्यां निस्वंगु संयोजन पुचलय् किपूया नेवाः पत्रकारत नवीन जोशी, ललेन्द्र शाक्य, रामभोला महर्जन, राजेश शाक्य, प्रताप महर्जन लगायत दुजः कथं च्वनादीगु खः। अथे हे न्हापा किपूया नेवाः नाप नेवाः मखुपिं जानादीकूगु कीर्तिपुर पत्रकार समाजयात मूर्त रूप बीगु निंतिं नं उगु संयोजन पुचलं ज्या यायेगु निर्णय नं याःगु खः। नेपाल मण्डल समाचारया हाकनं छकः मू मू समाचार। मदुम्ह कांग्रेस सभापति नाप पुलांम्ह प्रधानमन्त्री कोइरालायात दशरथ रंगशालाय् अन्तिम श्रद्धाञ्जली। शवयात्रा यानाः पशुपति आर्यघाटय् यंकल। पुलांम्ह प्रधानमन्त्री कोइराला मदयाः एसियाया राजनीतिक विकासय् हे लिच्वलाइगु भारतीय नेताया धापू। राजकीय सम्मानसहित हिन्दू परम्परा कथं मदुम्ह कांग्रेस सभापति कोइरालाया पशुपति अन्त्येष्टि जुल। नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया निक्वःगु तःमुँज्याया निंतिं किपुली संयोजन पुचः निस्वन। आःयात नेपाल मण्डल समाचार थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स, आइसिके प्री स्कुल, चाकुपाट, यल।